जय जोहार संगवारी हो, यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ उत्सव ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भूलव। धन्यवाद। जय जोहार, जय भारत, जय छत्तीसगढ़। पूछे के अइसे मकसद का हे तोर? मोला नौकरी में रखतिस का कहिके पूछत रहेंव दादा। अच्छा, नौकरी के तलाश में निकले हस? हाँ दादा। अउ नौकर के आवश्यकता महूँ ला हे संगवारी हो, लेकिन एकर स्थिति परिस्थिति ल देखथों त मोर घर में नौकर योग्य नहीं लगत हे। लेकिन हाँ, खेती किसानी के बारे में एक दो क्वेश्चन पूछहूँ, यदि मालूम होही त इही ला ले जाहूँ। सुनत हस बेटा? हाँ दादा। कइसे, खेती किसानी करे के कोई तजुर्बा हे? थोड़ा बहुत जानकारी तो हवे दादा। अच्छा। पर मैं करहूँ गा। ठीक हे, खेती किसानी के बारे में एक दो क्वेश्चन करत हों बेटा, यदि सही आंसर देबे ते मान के चल नौकरी तोर पक्की मान के। हाँ दादा। फर्स्ट क्वेश्चन ये हे बेटा, फसल में बीमारी लग गे ओकर लिए अइसे का उपाय करे ल पड़ही? फसल में दवाई के छिड़काव करे ल पड़ही सरपंच दादा। अच्छा। तभी हम बीमारी ला बचा सकथन। अउ कस रे कंडिल, अउ ते टिमिक टिमिक बरत हस वो। अउ कोतवाल अचानक तोर बत्ती ल बढ़ा दिही त का होही? अरे बत्ती ल बढ़ा देबे कोतवाल, त बुलका वाले गुंगवा नहीं फेंकही। पर हमला का करना हे? दूसरा क्वेश्चन ये हे बेटा। हाँ दादा। फसल पक गे, फसल काटे के समय खेत में पानी भर गे तो फसल काटे बर अइसे का उपाय करे ल पड़ही? ओ खेत के पूरा पानी निकाले ल पड़ही सरपंच दादा। अच्छा। तभी हम फसल ला काट सकथन। कस रे कंडिल, अउ ते टिमिक टिमिक बरत हस वो। अचानक कोतवाल तोर बत्ती ल पुदक दिही त। अई बत्ती ल पुदक देबे कोतवाल, मैं चुमुक ले बुता जाहूँ। पर हमला का करना हे? नौकरी बर रखे बर रखहूँ बेटा, लेकिन मोर एक शर्त हे, यदि शर्त मंजूर होही तभी मोर घर में नौकर तोला लगा सकत हों। हाँ दादा। शर्त ये हे, दुनिया में बेईमानी से मैं बिल्कुल नफरत रखथों, हमेशा मोर घर में तोला ईमानदारी से ही काम करना पड़ही। ए गरीब लइका का बेईमानी कर सकथे सरपंच दादा? अच्छा। मैं पाँव पर के कहाथों गा, मैं कभू बेईमानी नहीं करंव। ठीक हे बेटा, लेकिन एक बात ला तोला विशेष ध्यान में देना हे। हमर मानेरी गांव ह जब कोई ओना कोना बंजर जमीन रथे, अउ ओमे मोर भाई ददा भैया मन ह जब कोदो कुटकी धान ला बो देथे बेटा, अउ हरा भरा दिखथे, तो ये मनेरी गांव अइसे लगथे, ये भुइयां के सिंगार बन जाथे। अउ ये भुइयां के सिंगार ला तोला मनेरी में हमेशा बचा के रखना हे बेटा। हाँ दादा। ठीक हे? हाँ दादा। चल नौकरी पक्की। हाँ दादा। मोर भाखा संग देवय के सुघर मिलाप, अइसन छत्तीसगढ़िया भाखा संग मिलाप, अइसन छत्तीसगढ़िया भाखा संग मिलाप। ए मेर रुके रह बेटा, मैं पानी भेजवात हूँ। हाँ दादा। ये चंदा के माँ। ए, तुम्हारा के चंदा के माँ हो? ये ले पानी। अरे, मोला पानी बाद में देबे चंदा के माँ। आई, काबर हो? अरे, ते नौकर बर भेजे रहे, नौकर तो ला डरे वो। ये दे तुम्हारा नौकर ला रहे। ए, जा जल्दी पानी दे। ले, मैं लेके देत हूँ। आई, ये ले पानी बेटा गो, हाथ धो ले गा। पाँव परत हों दाई। खुशी रहा। दादा, बखरी रंग रास्ता किधर हे? ये रास्ता सोझ हे बेटा। बखरी में करिया पछाड़ ना, बैठ के गोड़ हाथ ला। दाई हो, रोगहा दिन भर कुर्सी में बैठे रहे तो गोड़ हाथ अब्बड़ पिराथे हो। चलना चाहिए सरपंच का प्लास्टर वाले बैठक रूम बने कथे, बैठक रूम में वहाँ गद्दा लगे कथे, गद्दा। उसके साथ बैठो, चलना चाहिए। हाँ, यही हरे दाई, यही कर बैठना चाहिए बैठक रूम में सरपंच का कैसे। और रघुपति राघव राजा राम। सीता हो राम जय, सीता हो राम, सीता हो राम जय, सीता हो राम, सीता। कस रे, बादर हाथ क्लियर दिखथे रोगहा हो। कते करा कोचका के गोद, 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 गोद। ये दाई, ये ला मैं चिक्कन चिक्कन दिखिस दीदी हो। सरपंच के बैठक रूम होई के बैठ गया वो। मैं उकर बैठक रूम में नहीं बैठे हों, मैं उकर लेटरिन रूम में। सरपंच दादा। हाँ। मोला कब तो अगर खाना खाना पैसा नहीं मिलेगा। मोर घर में आगी बेटा, अब खाए पिए में बिल्कुल तोला चिंता नहीं करे हे। मोला बासी देवा ले, ठीक हे, हाथ धो के बैठ, मैं बासी देवात हों। हाँ दादा। ये चंदा के माँ। हाँ, चंदा के बाबू। अरे नौकर भूख लागे हे कथे, बासी होही दे ला वो। आई मैं दे भात लात रहे या। अरे जल्दी दे ला। ले ठीक हे, ये ले खाना खा ले बेटा। हाँ दाई। चंदा के बाबू। हाँ। ये लइका कोन हे? ये लइका ला कथस चंदा के माँ। हाँ। ये लइका के दुनिया में कोई नहीं, बिल्कुल अनाथ हे वो। आई अनाथ हे, बने कर गया। लेकिन एक बात अउ हे चंदा के माँ। का बात हे? आज ग्राम सभा में प्रस्ताव हे कि कोई भी रखना हे तो सबसे पहले आधार, ओकर अता पता, कोतवाल कर मुसाफिर लिखाना हे करके हो। अरे वो मैं लिखा दूँ। ते याद करके मुसाफिर लिखा देबे। पक्का। मोर दे लिखाओ रहन दे। 15 साल के बाद सरपंच के साग ला खाओं दीदी हो, माँ कसम। मैं का कहत हों, आज सट्ठी मनाहन, सरपंच घर त ओकरे घर खाय ल गिस होही, त सरपंच घर आलू साग ला रांधे होही का? आलू छोड़ दे हे, डायरेक्ट मछरी रांधे हे। ये दाई, आलू के भोरहा म हबर हबर खा दाई हो। रोगहा मछरी कांटा मोर पेट में जाके ठाड़ होगे ददा। मैं कथों मर जाहूं, मोर नान नान लोग लइका हे। अइसे कहिके ढोकम ढोकम पानी ल पियेंव, पेट में पानी पहुंचिस, कांटा थोथना लोरमा दिस। पर हमला का करना हे? सरपंच ददा। हाँ। अब मोला अच्छा लगत हे गा। अब अच्छा लगत हे? हव ददा। अब काम बुता ला कर सकथस बेटा। हव ददा। अब मोला काम करे के इच्छा करत हे गा। अच्छा, अब खेत खार ला तेहा देखाय ल पड़ही तोला। हव ददा। ये हमर घर से जतिक भी ये दिखत हे सामने में प्लाट। हव ददा। ये फसल मन के तोला अभी कटाई करवाना हे बेटा। हव ददा। और यदि कोई चीज के जरूरत पड़ही, ये साइड में गांव के पटेल कोतवाल के खेत हवे, कोई चीज के जरूरत पड़ही, पटेल से संपर्क कर लेबे। हव ददा। लेकिन हमेशा ईमानदारी से ही काम बुता ल करबे बेटा। हव ददा। और मैं काम ला ईमानदारी से ही करूंगा। और खेत से आए के बाद घर कुरिया के साफ सफाई ला ध्यान देना। हव ददा, मैं घर के साफ सफाई ला भी रखूंगा। ठीक है। ए चंदक माँ। हाँ, चंदक बाबू। का बात हरे? अरे तोर मइके ले चिट्ठी, चिट्ठी। मोर भाई ला का दुख होगे? इही ला कथे कम बुद्धि खतरनाक। मोर बात ह पूरा च नहीं होय यार, रोना गाना शुरू करे हो। हाँ। भाई। आई मैं अइसन दुख ला नहीं तो जानों भौजी वो। आई मैं का करके, मैं का करी लाड़ू ल खायों भौजी वो। आई टना टना भौजी, तोर बाल खुला खुला वो। आई देखा हे पहली बार, अउ सोसो अउ मुसवा के प्यार। आई भौजी मोला दे देना, दे देना। आई मोला एक कन दे देना भौजी। आई एक साग सेमी खुला दे देना वो। अउ जनगण मंगलू बुधारू भारत भागवा बुधातु। धातु वाले। आएगा। अरे एक तो एला अक्कल नहीं हे, एकर संग में तहूँ ला अक्कल नहीं हे रे। बोला का अक्कल हे घुरघुरा? कैसे रे? ते महिला मन के दुख ला काला जानबे घुरघुरा? इहा महिला मन के दुख ला बड़ भारी जानथे। हम दीदी मन के दुख ला जानथन, बिचारी मन के ला। कैसे रे? दीदी मन कभी भी बिचारी मन एके झन रोथे ना। हाँ। ठसा नहीं परे, कैसे दीदी हो? तेहा कैसे ठसा परवात हस? अउ माई लोगन मन को यद्दई दू झन हो जाथे। हाँ। माँ टूरी जात मन कनिहा ल गभेड़ के धरथे। हाँ। अउ हाले के मजा। मजा आथे वाले। मोर भाई ला का दुख होगे चंदक बा? अरे कम से कम मोर बात ला पूरन देते, तेकर बाद रोए होती तो रोत नहीं कहा हंसते वो। अरे तोर छोटे भाई के गुड्डू आहे, तेकर सट्ठी के नेवता। अरे, मोर भाई के गुड्डू आहे बहनी। मार मोर मइके के हूँ, अउ इसे गोड़ हाथ लमा पेट लसते हूँ। आई लमाड़ रहे तो देख रहे सेक। अम्मे का तो लइका नहीं हे दाई, तेका लेकर दबा बिचारी के। हाँ, देख काला जन बे रिहर्सल करते हैं, रिहर्सल। आई हम दुनिया में नाचा के रिहर्सल होत देखेन भौजी, डांस के रिहर्सल होत देखेन। यहाँ का तुम्हार का मार पेट से कई रिहर्सल हो। हाँ। का तो टूरी चंदा पेट ला का सरपंच दबा हे वो। आई चंदा पेट ला तो कल नानी से कहे हैं। तो ये पुतरी के ते सेक। आई ये चंदा बाबू। का हो गयो? हमार दाई घर जाबो या। त अभी तहा रोना गाना शुरू कर रहे हो, तुरते हम मइके जाब तैयार हो गए। हाँ, रोए जा, रोए ला, जहाँ से जनहा से लग। अरे, एक तो तोर मइके ले अचानक चिट्ठी आहे। हाँ। का चीज हवे नहीं हे, त कैसे अइसने चल देबे जुच्छा वा? आई त लइका मोला बताबे, सामान जोरे जा। अइसे करते जल्दी सामान वामान जोरते। हाँ। ये परदेसी बाबू। हाँ दादा। सुनत हस बेटा? हाँ दादा। हमन जातन ससुराल। ससुराल जात हो? हाँ, हो सकथे। तो बताओ दादा। 2 दिन कहा, 4-5 दिन, वो हफ्ता 15 दिन हो सकत हे। हाँ दादा। हमर आवत ले बेटा, खेत खार के जतिक भी फसल पके हे, उनकर तोला पूरा कटाई करके घर में लाना हे। हाँ दादा। और घर के साफ सफाई ले घला विशेष ध्यान में देना। हाँ दादा। ठीक है। मैं घर के साफ सफाई ला भी रखूंगा। ये चंदा बेटी। का होगे बाबूजी? अरे हमन जात हन तोर ममा घरे। ममा घर जात हो? अरे तोर ममा घर जात हन। हमू जाबो ममा घर। मैं जब भी गांव जाहूं कहूं ना तोर ये संग धरे के आदत मोला बिल्कुल खराब नहीं, हमू जाबो ममा घर। ले एक जना घुरघुरा का। अरे त ले जाना, घर कुरिया हाथे खेत खार हावे त। एक झन टूरी पैदा करे ते लगे नहीं सके घुरघुरा देखत हस वो। अब बिचारी दीदी मन के तीन चार झन लोग लइका होत, बिचारी मन कैसे लगत होही? का बड़े जान जजरंगी ल का पाक लेगही हो? गाड़ी में बैठ के जाही बिचारी से। अरे गाड़ी में जही जाबे, लेकिन आजकल इतना चोरी चमारी होथे, घर में बड़ सामान रखा। घर ला का भौजी नहीं देखही? अरे तोर भौजी घला जावत। ते देखबे ते। अरे त महूं तो जावत। टूरी देखही? वाह, महूं जात हूं काका। या, तई, तहूं जात हो बेटी? त गा। घरे भर बांच जाथे बेटी। आ गा। मोर कहना ल मानहू त माई पीला चल दूहू। ले ना बता। कैसे गा? तुंहर घर ला घला लेग जाहूं। ये दे कैसे बता, जाही रे? कैसे गा? तुमन ऐसे करो ना। हाँ। कैसे? तुंहर घर ला झोला म धर ले। अतिक बड़े मकाम कोई झोला में धरे जाही रे? ते मन झगड़ा होथे, ते जा, ते जा कहिथे, कले घर ला झोला म धर ले। हमार डोंगरगांव होके टुंगू, टुंगू। अरे चंदा, का होगे? बाबूजी? अरे, दो चार दिन के बाद तोर ममा गांव मेला होने वाला। मेला होइया हे गा? अरे बाप बेटी जाबो, एक हफ्ता ले रबो हमन। पक्का बाबूजी? अरे पक्का ले जाहूं मैं। अच्छा, ठगबे गा? अरे नी ठगों भई, ये दारी मैं हा बिल्कुल ले जाहूं मैं। लेकिन एक बात ला बता, जब भुला गेंव चंदा। का बात हे गा? अरे सबेरे ले काम बुता ल तुमन हा नी करे ल सको। त मैं एक झन चरवाहा लाए हंव, लेकिन एकदम गरीबहा हे। सही, नौकर लाने हस गा? अरे नौकर लाए हंव एक झन। अच्छा। अउ नौकर लाए हंव ना, ओला ईमानदारी से काम बुता ल बिल्कुल तियार बे बेटा। लेकिन वो चिरहा चिरहा पहिरे रहिथे डोंगरगांव ले ना, ओकर बर जींस अउ टी शर्ट लाए हंव मैं। अच्छा। वो अलमारी में रखाय हे बेटा, ओला दे देबे ते। ले ठीक हे बाबूजी। ठीक हे। हाँ गा। अरे, अरे। वाह, कहाँ एकदम गाना गावत जात हस जी। अरे, एकदम हीरो जैसे बन के कहाँ जात हस जी? अरे, अब ते जानथस हीरो जैसे बनथों, मतलब मैं ससुरार जाथों मैं। ओ ससुरार? अरे, ससुरार जावत हों। अरे, काबर जी? अरे, गुड्डू आय। मजा आ गे, मजा आ गे। त तोला का के मजा आ गे? मैं त मझन गी तुंहर घर टूरी अउ भौजी ला मैं निषाद घाट सट्ठी खाय ल जात देखेंव। अरे, त गांव के सरपंच ने ते जही चो। कतिक जान भौजी गुड्डू आ गे। कहीं तोर दिमाग खराब हे का? ए, गुड्डू आ गे। अरे, ससुराल में साला गुड्डू आय। वो असला लिखा। अरे, त तोला समझना चाहिए। गुर गुर हा कतर के, मैं टूरी एक झन टूरा ही सोई, तई सोई। मतलब चालू च रहे रही का? ले बता, कहीं काम हे? बात अइसन हे। हाँ। ससुरार जात हन, मतलब 2 दिन कहात, हफ्ता 15 दिन। अरे, ससुरार गे मतलब रुक न दमान, रुक न दमान कहात, 2 महीना हो जाथे। 2 महीना हो जाथे। हाँ, हाँ। अब तोर खेत मोर खेत बिल्कुल लगे हे। दोनों कोई के लगे हे यार। तो खेत खार घर द्वार ला हमर हाथ ला बिल्कुल। ते टेंशन मत ले, दुनिया में किसी के जमे या मत जमे, लेकिन सरपंच कोटवार के। तोर हाथ ले खेत खार घर द्वार ला सब देखहूं सरपंच। हाँ। कते बला आबे? डोंगरगांव होते हुए आहूं मैं। ला लेबे त। त काला लाहूं बताबे तभी तो। एक पौवा। बस, तो पौवा भी एक आदत ना अभी समझ में नहीं आया। सुनत हस चंदा? हाँ, माँ। बेटी, घर में नौकर आगे चंदा। हाँ, माँ। ओला समय में खाना, समय में पानी देबे, पूरा खेत खार ला घुमा लेबे। नहीं, ठीक हे माँ। अरे सुन ना माँ, हाँ। तुम्हर ममा घर जात हों ना, हाँ, या। पर जल्दी से आ जाहूं माँ। काबर या? वाह, अब खेत खार में अब धान लुवाई चलत, मैं एके झन कैसे करूँ माँ? ले बेटी, जल्दी आ जाबो या। ले ठीक हे माँ। हाँ। भौजी वो। आई काय बाबू काय या? हमू जाबो भौजी। त ते कहाँ जाबे? तोर दाई घर सट्ठी खाय ल जाबो। तोर भैया संग मोटरसाइकिल में जाथे, तोर बर जगह। जगह नहीं रही, नहीं लगन नहीं का, सब मन तो तीन तीन झन चिपक के बैठथे। तोर भैया संग मोटरसाइकिल में जावत हन। हाँ। त तोर भैया बैठ के गाड़ी चलाही। हाँ, हाँ। पाछू में बैठहूं, बीच में सामान का जगह हम आबे। मोर बर जगह नहीं हे। काय या? मोर बर जगह नहीं कथों भौजी। हाँ। तेकर ले मोर चक्का म चिपका लो। चक्का म एक घांव चिपक के चटनी के। ये देखो। हाँ, चक्का म चिपकहूं चटनी के रफा दफा हो जाहूं। ऐसा? ये दई, त मैं नहीं जांव दादा। मोर बर खजानी लाबे भौजी। का खजानी बाबू? ये घांव ला रे तैसने वाले हो। तो आई हाँ, ठेठरी ओठरी कहाथस? ओ, थोड़े कहाथों। वो तो झिल्ली म रिहिस ला रे ते। हाँ, वो पापड़ फोड़नी तेला कहाथस? नहीं, वो नहीं, वो। कहा, कहा, बेईमान। बाबा जी टुल्लू। बोला यो देना ना लइका मन। आई नान नान मन खाथे। ता? त टार दई मोर बर एक पसर सोंठ गुड़ ला लेबे। ओहो, ओला डिलीवरी वाले मन खाथे या? हाँ, सोंठ गुड़ ला डिलीवरी वाले मन या। ता? आई तो हमर का कोतवाली नानचुन टूरा ल हो रहा दई। मार अपन खाय ल छोड़ के मोला खवा रहा हे। वाह। कहीं मोला खा झपा जाबे। तोला सर्दी खांसी होय रहिस ना, हाँ, हाँ। अदरक अउ गुड़ ला कुचर के। अदरक के कथे दीदी, वो तुमन हाथो रोगहा में चुचू चुचू लागी ते सोंठ गुड़े का। भौजी, हाँ। तोर दाई घर जात हस त बता देबे तोर बहिनी समधिन ला मोर डहन ले। कैसे? माँ नमस्ते। त बड़े जन मोबाइल का जब फोन नहीं लगाते या। एक घांव त भैया नी गिस मंडई अउ तीनों कोई गे रहेन, दोनों कोई त हो। ये दई अब्बड़ झूला झूले ना। अब्बड़ मजा आय एकर बहिनी में अउ ई न भौजी। हाँ। हाँ, झूलना झूलेन मंडई में, झूलना झूलेन। एकर बहिनी समधिन आरुग डरपोकनी। आई अब्बड़ डरपोकनी। डर के मारे मोला किटकिट ले पोटा ले रहा। सांझ के आयन तहन भौजी पानी भरे ल चल दिस न वो। का करबे बाबू, माई लोगन के कामे छिया। मैं तोला नहीं हे कहिके तोर बहिनी ल चुप्पे नंबर मांगे रहेंव भौजी। आई? रोगहा काला काला दबाए, ओकरे नंबर डिलीट हो गे। ए दारी जात हस ते व्हाट्सएप नंबर। आई, ये चल ना बाबू। काय हो? आई त चल ना त, नहीं जाओ। अरे त जाना हे त सामान उलाबे त कि बसो। आई त ते गाड़ी चालू करबे त का? चल ले जल्दी गाड़ी चालू कर। ये चंदा के दाई, तैं हो जा तैयार। ये चंदा के दाई, अरे तैं हो जा तैयार। हीरो होंडा मा बैठ के जाबो तोर मइके मोर ससुराल। हीरो होंडा मा बैठ के जाबो तोर मइके मोर ससुराल। ये चंदा के दाई, हो जा तैयार, हो जा तैयार। ओ भाई, होश हवास नहीं हे त गाड़ी में का करे बैठत हो? ये दाई मैं मर जाऊँ, अक्कल हाथ जोड़ के। हो, हो, साला चाहिए। हाँ। अरे मोला होश होना चाहिए कि बैठइया ला होना चाहिए? हाँ, बैठइया ला होश होना चाहिए। कैसे होश होना चाहिए मोला? बाँच गे, बाँच गे, अभी भौजी गोड़ टूट जा रहा है। अरे एकर संग में भर्रा से मिही गिर गे रहतेंव। नवा नवा गाड़ी ले ढीलहा नहीं चलाते। हाँ। मार 80 की स्पीड में कुदावत हे। ओसने लक्ष्मी पूजा के दिन गाड़ी ला रहा है दीदी हो। कैसे करे? एला केहेंव मैं, गाँव मत सीख, गली मत सीख। हाँ। तोला सीखना हे मैदान में सीख। ओ थथमीर थथमीर गली में चलात ले। हाँ। हमर कुकरी रेत दे। वाह, कुकरी रेत दे। तोरे जैसे वाला एक्सीडेंट मत होय, मोदी सरकार का लिखे अरे हे? मोदी सरकार हर जगह लिखे, का लिखे? त ओला पढ़ के चलात हो, तुम गधा बन के चलात हो। अरे त पढ़ के चलात हों, ले भले एक घाव पढ़ के बता दे। अरे ले ना, त ते पढ़ के नहीं बता, सरपंच। अरे का हे, दूर के अक्षर ना पहचान नहीं आत हे। तोला पढ़े नहीं आय? अरे ले कन पढ़ के बता दे। पढ़ के बताओं, का लिखा हे तेला? हाँ। का लिखे देखबे? सावधान। अरे सावधान तो लिखे रथे रे। आगे गर्भ निरोधक। वाह। अब मैं अच्छा से पढ़ के बताही कहात हों। का लिखा हे? अरे वैसे नहीं लिखे रहा। हाँ। सावधान। हाँ। आगे गति अवरोधक। मासी म चश्मा बैठ गे रहिसे। उल्टा सीधा पढ़ सकता हूँ। कथों मैं तोला कथों। हाँ। नवा दीपावली मोटरसाइकिल ले हवं, मारो 100 की स्पीड में बाँचे, बाँचे, बड़े जान ब्रेकर हे अभी, गिरे ते गोड़ हाथ। अरे त तोला गाड़ी बैठे के समय कानो कान बोले रहेंव त तोर ध्यान ह कदे डगे रहिसे हो? अई काला बोले रहे हो? देख चंदा के माँ, हाँ। आजकल बहुत स्पीड चलाथे करके जगह जगह ब्रेकर हवे। ते बढ़िया मोर दोनों हाथ में कनिहा ल चिमचिमा के बढ़िया धर के बैठे। का या मोर शरम लगथे। वाह, धरे कर ना भौजी, कई झन मन पोटार के बैठथे, मस्त लागथे वो। यहाँ भी चली बात हे, कनिहा धरे कथा, त गाँव के मन देखही तोला। अरे, गाँव के मन देखही, हँसइया ल हँसन दे ना, ओकर से हमला कोई लेना देना नहीं। देखा बर कथा। चंदा के माँ बढ़िया गाड़ी में बैठ के दोनों हाथ में चिमचिमा के कनिहा ल पोटारे से ना, आई का होथे? पेट्रोल के खपत नहीं होथे। ए, विही पहली बता दे चंदा के बाबू। हाँ, हाँ, हाँ। मोटरसाइकिल में बैठबे, कनिहा ल धरबे, पेट्रोल के खपत नहीं कही। हाँ, हाँ। मार बैठे बर चंदा में। त तुहर मन के हिसाब से डोंगरगांव पेट्रोल टंकी ल बंद कराय लगही गो। काबर जिकर जिकर गाँव होंडा हे, तेकर बाई मन पोटार के बैठथे कथे, पेट्रोल नहीं लगे कथे गो। त जिकर गाँव होंडा हे, तेकर घर के मन पोटार के बैठही वो। अउ बिचारी बिचारा मन का साइकिल हे, त मन का बोटोर बोटोर देखही। ते होंडा के बतात हस, हाँ। अउ मैं तोला साइकिल के बतात हँव। अरे त साइकिल में से का फायदा हे? साइकिल में घलो कोई मियाँ बीबी जात रबे। जात रबे। बाई ह कोई साइकिल में कनिहा ल पोटार के बैठथे नहीं। हाँ। ओकर चैन नहीं उतरे। हीरो होंडा मा बैठ के जाबो तोर मइके मोर ससुराल। हीरो होंडा मा बैठ के जाबो तोर मइके मोर ससुराल। हीरो होंडा मा बैठ के जाबो तोर मइके मोर ससुराल। ये मनेरी के मन हा, ये रोगही रोगहा मन ला काबर सरपंच सरपंचिन बनाए हो, हैं? इकर चाल ला देख ले, रोगही रोगहा मन मार जवान बने, मार दूनों कोई सट्ठी खा रेंग दिले बता। अउ घर में जवान लड़की लड़का छोड़ दे हे, अउ रोगही रोगहा मन मोला देखे रबे कोतवाल कथे। जानो मानो साले मिही पैदा करे हों, पर हमला का करना हे? हे भगवान, आज हमर ये ना, मोर माँ बाबूजी मन ना, मोला घर में ना, एक झन छोड़ के, मोर ममा का सट्ठी खाए बर चल दिन हे। अउ मोला बता हे, हमर घर में ना, एक झन नौकर आहे कहिके, अउ वो नौकर मैं अभी तक देखे नहीं हों, कैसन हे, कोन गाँव ले आहे तेला। सबले पहिली मैं ऐसे करथों, वो नौकर ना जाके देख लेथों, का काम बुता करत होही तेला। चलो दाई हो, तेकर ले महूँ ल काम तियार हे दीदी हो। रोगही रोगहा जवान जवान लड़की लड़का ल घर डाहन दुए झन छोड़ दे हे वो। रोगही रोगहा मन दुए झन हे। का करत हे, का नहीं रोगही रोगहा मन वो। तेकर ले भुलकी वाल झांक के देखहूँ, चलना चाहिए। चलो यार, सरपंच मन तो दिखाब चलिस। हाँ, हाँ, हाँ। अउ काम घलो बहुत सारा बचे। दिखत हे, दिखत हे। ऐसे करथों, पहली घर के साफ सफाई कर लेहूँ, ओकर बाद खेड्डा घूमे जाहूँ। हाँ, मोदी जी के इज्जत ला तिही रखे रे रोगहा। ए, परदेसी। हाँ, छोटे मालकिन। अरे रोगहा भिखारी, ये मरो जी, कोरोना वायरस चलत हे, दुरिहा घुचो, दुरिहा घुचो कहात हे। अउ ये रोगही रोगहा मन, पर हमला का करना हे? हाँ, छोटे मालकिन। परदेसी। हाँ? का काम चलत हे परदेसी? घर के साफ सफाई करत रहा छोटे मालकिन। घर के साफ सफाई करत रही? हाँ छोटे मालकिन। परदेसी। हाँ? घर में अब का काम बचे हे परदेसी? घर में पानी नहीं है छोटे मालकिन। घर में पानी नहीं है? हाँ छोटे मालकिन। त ते ऐसे कर ना, सबसे पहली ना घर में पानी डाले परदेसी। आप तो जानत हो छोटे मालकिन। हाँ? मोला यहाँ एके दिन हो हे, न मैं गाँव के कुआं देखे नहीं हों, न तो बोरिंग ला देखे नहीं हों, त मैं पानी कहाँ से लाऊँ छोटे मालकिन? सही बात हे वो, बिचारा रोगहा ला आए हमर गांव में के दिन होए हे। न कुआं ल देखे न बोरिंग ला बिचारा हा, कते कर भका भक टेर के लही टूरी। परदेसी। हाँ, छोटे ते बोलत हस, सही बात हरे। हमर गांव में आए आज एके दिन होइस। ना कुआं ला देखे हस, ना तो बोरिंग ला, त कहाँ से पानी ला लेबे ना? हाँ। मैं तोला ना हमर गांव के बोरिंग के मैं रास्ता बतात हंव। वो वाले गली में जाबे ना, हाँ। दो ठन घर के बाद बोरिंग हे परदेसी। हाँ, हाँ, हाँ। अब एक गुंडी ला पकड़ ले, अब एक गुंडी में ना ते पानी ला लेबे। हाँ छोटे मालकिन, मैं बोरिंग से पानी ला लूँ। बस जल्दी आ जाबे परदेसी। हाँ छोटे मालकिन। कोन जनी रोगहा वहू बोरिंग के पानी बने निकलथे त नी निकले वो। पता चलथे टूरा डहन अड़ते छे पानी नी निकला। अउ इसने काम तियारे कर बेटी, आजकल नौकर मन ला काम नी तियारबे। रोगहा मन मुड़ी में चघ जाथे वो। बुआ, आज हमर या बाबूजी ना मोला बताए रिहिसे, हमर घर जो नौकर आहे ना, निच्चट गरीबहा मुहा हे अइसे कहिके। आरुग गरीब हे बेटी, रोगहा कपड़ा ल मुसवा खा दे। लेकिन देख ना, जतका समय से वो नौकर मैं देखे हंव ना, वो कितना स्मार्ट हे। परदेसी, ते कतका दूर चले गेस परदेसी, एक गुंडी पानी, पता नहीं कतका लंबा चले गेस ओहा। यहाँ कइसे टूरी टूरा मन चोरो बोरो होय ल धरत हे वो, हैं? तभे त मैं कथों दाई, डीवीडी में कैसेट ला डार रहे हों रोगहा, हैं? अउ डीवीडी में कैसेट ला डार के रिमोट ला मैं धरे हों ले बता। एको घाव नी चपके हों रिमोट ला, तिहां ले कैसेट अपने अपन ओपन, क्लोज, ओपन, क्लोज। रोगही रोगहा मन के होय चालू हो गे रे। पर हमला का करना हे? छोटे मालकिन। हाँ परदेसी। मैं घर में पानी ला डरे हूँ छोटे मालकिन। घर में पानी ला डरे? हाँ छोटे मालकिन। परदेसी। हाँ? मोला ना माँ बाबूजी मन बोले रहिन हे, जतका हमर खेत खार हे ना, हाँ। सब्बो ला ना घुमा के लाबे अइसे कहिके। छोटे मालकिन। हाँ। गाँव तीर के खेत ला तो सरपंच ह देखा डरे हे। अच्छा। पर वो हे आपके खेत। हाँ परदेसी। ए टूरी घर खेत अउ हे, वह बेशरम के उधम हे। त छोटे मालकिन, वो खेत ला देखा देबे। तैं कुछ जाके मैं काम ला कर लूँ। ले चल परदेसी, आज मैं पूरा खेत खार ला घुमा के लाथों तोला। हाँ चल छोटे मालकिन। चलो दीदी हो, ते कल हमरो का कोतवालिन मोला बड़ बखानथे वो, रात दिन गोल्लर कस खा खा के मोटावत हस वो। खेत डहन जाते, धान मन हो गे, धाने धान ला गरवा ल चरा देते, अउ करगा करगा लुक लाते के हे। नी जाओ त खिसिया डारही, चल महूँ खेत डहन चलथों। चल छोटे मालकिन। मोर खेती खार रुम झुम, मन भौंरा नाचे झुम झुम, तीजन के आबे मोर भौंरा रे, तीजन के आबे मोर भौंरा रे। मोर खेती खार रुम झुम, मन भौंरा नाचे झुम झुम, तीजन के आबे मोर भौंरा रे, तीजन के आबे मोर भौंरा रे, तीजन के आबे मोर भौंरा रे। परदेसी। हाँ छोटे मालकिन। वहाँ ते जतका प्लाट देखत हस ना, हाँ। वो पूरा प्लाट ना हमर हरे परदेसी। ए, पूरा प्लाट तुंहरेच ए? हाँ। कहूँ जगह नहीं छोटे मालकिन। हाँ। देखत हस रे कंडील, जतिक तोर अंजोर में प्लाट दिखत हे सरपंच के ददा, पूरा सरपंच के हो। पूरा एरिया भर सरपंच के। वहाँ दे, वहाँ दे देख, बड़े मेड़ दिखत हे, बड़े मेड़, उच्चा वाले, परसा हे, परसा मेड़ में। ओकर जस्ट खाल्हे में तुमन डब्बा धर के जाथो ते मोर ए ददा मोर। पर हमला का करना हे? हरिहर हरिहर बाग बगीचा, हरिहर फुलवा। हरिहर हरिहर बाग बगीचा, हरिहर फुलवा। लगथे मोला सरपंच के खेत डहन एक्सीडेंट होगे, माँ कसम। वह ट्रैक्टर के तरी म नानचुन स्कूटी चपका गे। ओकरे सेती घरी बेरी हांका पारे हों, अपन अपन मेड़ के कांदी कचरा ला लुआ, लुआ, लुआ। लगथे सरपंच के मेड़ के कांदी नी लुआ हे वो, ओकर टूरी ल भोंगरा चाब दे। का होगे छोटे मालकिन, का होगे? मोर गोड़ में कांटा गड़ गे। अरे! कांटा गड़ गे? लड़की को भोंगरा नहीं चाबा है रे, ये घुरघुरी चप्पल नहीं पहना है, बमरी कांटा गड़ गया है। अरे सरपंच के बेटी अस रे घुरघुरी चप्पल पहन के रेंगे कर, तेरे नाजुक नाजुक पाँव में कांटा गड़ती है, पिराती मेरे को ही रे। रहा ठकथे का करथे देखा। कहाँ है? आई ये दे दुगा। ये दे वाले? ये पार, ये पार। ये करिया करिया दिखत हे? हाँ, वही है। ये पार के? हाँ। ये दीदी। मारो कर कांटा चला दबाए में तनी। मोर का कहीं नहीं है, टूरी निकाले रतन माँ कसम। मैं कभू का टूरी मन के तीर में जाथों कांटा ल हेरे बर, रोगहा मोला घुरघुरासी लागथे। उही रोगहा ल का उही निकाली, रोगहा उही ल उसारी। तिही निकाल दे रे, तोर से जमही साले ह। निकाल दे ना परदेसी। ले निकाल दे, निकाल दे, निकाल दे। नहीं छोटे मालकिन। हाँ, निकाल दे ना। ते बीच खार म पाँव कटा निकाल दे कहाथस। निकाल दे ना बे। ए तो खेत में कतरो काम करे बनिहार आय छोटे मालकिन। ओमन देखही त मोला का? वाह रे रोगहा चिरहा, टूरी पीरा के मारे मरत हे रोगहा, दुनियादारी के चिंता पड़े ले बताए। अरे तोला तो जवान लड़की कांटा ल हेरे ल कहात हे रे। अउ हमला मनेरी के डोकी दाई मन कहि दे बिचारी मन। हम तो दांत में चाब कुछ, पर हमला का करना हे? निकाल दे ना परदेसी, अब्बड़ पिरात हे। ये दाई, यार पसीना पसीना होगे स्वीटी। नहीं छोटे मालकिन, ते बीच खार म पाँव कटा ल निकाल दे कहाथस। मैं निकालों, ते निकालों का मैं छोटे मालकिन? अउ ये रोगहा ला 21-22 साल होगे, एको घांव कांटा नइ गड़े हे का रोगहा हो। का मैं निकालों कथे ले बता। अई दुनिया कांटा गड़थे रे घुरघुरहा, कांटा पिन में निकालथे। अउ कांटा पिन नइ रहय ते मन इमरजेंसी में घर में जाके सूजी में निकालथे। अब खेत डहन तो का नानचुन कांटा पिन नइ हे, ना नानचुन सूजी नइ हे, त ते का ले लंबा वाले सूजा में नइ निकाल। निकाल दे ना परदेसी। अरे यार, आज छोटे मालकिन के पाँव कांटा नइ निकालहूँ। त जी। बिचारी पीरा के मारे जल मर गे। निकाल, निकाल, निकाल। तेकर ले भैया, कसनो करके पाँव कांटा निकाल देथंव। हाँ, निकाल, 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 निकाल। अरे यार। हाँ। ये तो भयानक तरीका पड़े हे। अबे कंप्यूटर में दिखत हे। अइसे लगथे मोला चाब के निकाले पड़ही। चाब, चाब, चाब। हाय कांटा गड़ गे, हाय कांटा गड़ गे, गोड़ मा बोहे तर कांटा गड़ गे, गोड़ मा बोहे तर कांटा गड़ गे, हाय कांटा गड़ गे, हाय कांटा गड़ गे, गोड़ मा बोहे तर कांटा गड़ गे, गोड़ मा बोहे तर कांटा गड़ गे, गोड़ मा बोहे तर कांटा गड़ गे। मरेरिक माला ठसा परिस एकर कांटा हो। दुनिया हा कांटा गड़बे बहिनी हो, त पीरा के मारे हे दाई, हे ददा, हे दाई। दुनिया हे दाई, हे ददा कथे भाई कांटा गड़े के बाद। अरे एकर का कांटा हे वो? टूरा हेरी तनवा चालू होगे ददा। लगथे करा कांटा नो हे। मजाके मजाक में खूंटा गड़ गे। पर हमला का करना हे? छोटे मालकिन। क्या होगे परदेसी? मोला एक बात समझ में नहीं आवत हे छोटे मालकिन। कौन सी बात? आपके पाँव में कांटा गड़ गे रिहिसे। हाँ। वो कांटा ला मैं निकाल देंव, तो आप ला का होगे? परदेसी। हाँ? अरे मोर गोड़ में कांटा गड़ना त एक बहाना रिहिसे परदेसी। वाह रे बहाना वाले रोगही रोगहा हो, हम बुढ़ात हन त तुंहर चाल ला नइ जानबो रे। ये तुंहर बहाना नो हे, ये तुंहर प्यार करे के मूसर ए। एक बहाना रिहिसे? हाँ परदेसी। पर काबर छोटे मालकिन? परदेसी। हाँ? जे दिन ले ते हमर घर में नौकर बन के आस ना, हाँ। आज जे टाइम से मैं तोला देखे हंव, हाँ। वो दिन से मोला अइसे लगथे, हाँ। अइसे लगथे मैं तोला अपन मन मंदिर में बसा लेथंव। अब लगथे मोला धान में माहू झपइस रे। छोटे मालकिन, ते का कहत हस? ये परदेसी आदमी ला अपन मंदिर में बसाना चाहत हस? हाँ परदेसी। ए बात के तोला शोभा देथे? मान जा रे रोगहा चिरहा, सरपंच के टूरी तोर लाइफ बदल जाही रोगहा। तोला सरपंच के टूरी जबरदस्ती प्यार करे कहत माँ कसम। अउ हमला इंचे को डोकी दाई मन कहि दे बिचारी मन, हम तो किटकिट ले पोटा लेबो। पर हमला का करना हे? परदेसी, मान जा ना परदेसी। नहीं छोटे मालकिन, मैं जब दर दर भटकत एक मटकी बरसा तरसत रहेंव ना, त मोला कोनो बरसा ते बरसा का पानी देने वाला नसीब नहीं होय। भूल जा, जब ले मोदी सरकार बने हे रे, तब ले पानी पानी बहिर डब्बा देने वाला नहीं मिले रे। घरों घर शौचालय होगे त कोन दी? हाँ छोटे मालकिन, इही दुख पीरा ल देख के सब अब हमें जगह दिस, नौकरी दिस, घर में पनाह दिस, अउ तैं मोला प्यार करे ले कहत हस। नहीं छोटे मालकिन, कल चल के बात सरपंच जानही त का कही? वाह रे गरीब, आज इही थाली में खाए, उही थाली में छेद कर देस, कही तब मैं का जाऊँ? छोड़ ना टूरी, वो घुरघुरी गतर के तहूँ ओकरे पीछे पड़े रोगहा लंबू के। एक से एक टूरा मन हवे तिहाँ लोग रोगहा ल जोजियावत हस। तभे तोरे जैसे टूरी मन ला कथे, ओंठ फटा है दोस्तों, तब बोरो प्लस लगा लो। अरे ओंठ फटा है दोस्तों, तब बोरो प्लस लगा लो। ये रोगहा नहीं नहीं कथे टूरी, कोनो डोकरा को पटा लो। पर हमला का करना हे? परदेसी, एक बार तो मान जा ना परदेसी। नहीं छोटे मालकिन, तैं कहाँ महलों की राजकुमारी, मैं कहाँ फुटपाथ और सोने वाला अनाथ लइका, जेकर घर जात के पता ना पात का, जेला कभू माँ के ममता अउ बाप के दुलार नसीब नइ होइस, ओला तो प्यार के सपना दिखावत हस। नहीं छोटे मालकिन, कभी धरती अउ आकाश के मिलन हो सके का? मान जा ना रे, इतना भाव मत खा, मार भाव खाथस रोगहा। तभे तोरे जैसे कथे, अरे जाता हूँ जंगल और देखता हूँ हर्रा। अरे जाता हूँ जंगल और देखता हूँ हर्रा, टूरी क्या समझदार है दोस्तों, टूरा है भोकर्रा। पर अब ला का करना है? परदेसी, अगर मोर साथ में प्यार नहीं करबे ना परदेसी, वो दायरा ला देखत हस ना? हाँ, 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 गड्ढा है, गड्ढा है। मैं वही दायरा में जाके ना, मैं अपन प्राण मरइया मर जही दाई ददा हो, केकर रोगहा चिरहा ल परेशानी होही वो। ते रोगहा ठंडा लागत कहिके घर में जाके तान के सुत जाही। न एला परेशानी होय, न मनेरी के सियान मन ला परेशानी होय। तुमन जानथो रोगही रोगहा मन प्यार मोहब्बत में मरथे बहिनी हो। सबले ज्यादा परेशानी कोतवाल ला होथे। तुमन तो घर में जाहू ठंडा बर कहिके कथरी चद्दर ओढ़ के सुत जाहू। अउ मैं खेत डाहर मरे रहितेंव रात भर ठंडा में, मोर डौकी लइका मन ला घर में छोड़ के ओकर का भुसड़ी खेदहूँ। हे भगवान, आज छोटे मालकिन मोर कते बर प्राण ले त्यागे चल दिस। वाह दे, धान लुआ गे ते डोली में उलंड गे हे। अब मैं करंव ते करंव का? का करबे रोगहा, टूरी ल बचा, तोर विचार हे रोगहा। आगू देखथों त कुआ, हाँ। पीछू देखथों त खाई। हाँ। ओ सरपंच ल देखंव के छोटे मालकिन ला देखंव? नहीं, सरपंच भर ला मत देख रोगहा ल भूल के रे, तोला देखना हे ओकर टूरी ल देख। अब तो मोर जिंदगी में हर जगह मौत ही मौत नजर आथे भैया। बिल्कुल। आज छोटे मालकिन मर जही त कोन बदनाम होही? हमारे ऑल इंडिया छत्तीसगढ़ में लड़की मन के बहुत चलन है बेटा। लड़की अगर मर जाएगा, तेरा इतना पेशी चलेगा, इतना पेशी चलेगा साले, तेरा हनी सिंह चूंदी नहीं बांचेगा। ये परदेसी आदमी होही ना। You right. कथे मारने वाले से बचाने वाला बड़ा होथे कथे। बचा ले, बचा ले। देख ले भैया, आज छोटे मालकिन के प्राण ला बचा लेथों। छोटे मालकिन, ए छोटे मालकिन, छोटे मालकिन, ए छोटे मालकिन, छोटे मालकिन। मर गे, मर गे, मर गे, टूरी मर गे, मर गे। अब तेरा क्या होगा रे कालिया? ए छोटे मालकिन, छोटे मालकिन। मैं तोड़े हों तोर दिल ला वो। हाँ, अब जीना मुश्किल हे वो। जाने रहितेंव तोर मया ला, माने रहितेंव वो। जाने रहितेंव तोर मया ला, माने रहितेंव वो। छोटे मालकिन, कहीं सांप तोला काट तो नहीं दे, छोटे मालकिन? रोगही रोगहा मन कते कर सांप हे कथे हो? हैं, कते कर हे? अरे मैं बीन बजाऊंगा। मैं बीन बजाऊंगा, मैं तुझे बुलाऊंगा, मेरे नागराजा तू ना आना भाग जाना, तेरा मेरा है दुश्मन जमाना, तेरा मेरा है दुश्मन जमाना, तेरा मेरा है दुश्मन जमाना, तेरा मेरा है दुश्मन जमाना। ले, ये रोगही रोगहा मन बिरबिट्टी सांप ला डर्राथे गा। अउ मैं हमार गा जे दिन साग नी रहा नी, त मोर डौकी दाई ल इही रंधवाथों। देखा था रोगही रोगहा, हटो रे, हटो, हटो, रोगही रोगहा। छोटे मालकिन, ते का करे बर जात रहे छोटे मालकिन? एक गरीब बर अपन प्राण ला त्यागे जात रहे छोटे मालकिन। परदेसी, तोला मोर प्यार पर भरोसा नहीं रहिस ना परदेसी। मैं हा अपन प्यार के भरोसा दिलाए बर जात रहेंव परदेसी। छोटे मालकिन, अब मोला अइसे लगथे, ए मोर अंधेरा जीवन म एक साथी मिल गे छोटे मालकिन। वाह रे रोगहा, ओतिक जान ले जो जइस त नहीं, नहीं कहे रोगहा। हाँ छोटे मालकिन, और मैं आपसे एक बात कहना चाहता हूँ छोटे मालकिन। बोल दे, बोल दे। का बात हे परदेसी? छोटे मालकिन, मैं तोर आँखी म अपनापन देखे हूँ। वाह तेरे। मैं तोर दिल म मोला खोए के डर देखे हूँ छोटे मालकिन। हाँ छोटे मालकिन, ए प्यार ही छोटे मालकिन, जे मोला प्यार करे बर सिखाइस। और मैं आपसे एक बात कहना चाहता हूँ छोटे मालकिन। का बात हे परदेसी? I love you छोटे मालकिन, I love you so much. बगल में कोतवाल बैठा है, उसका इज्जत करो, रोगही रोगहा हो। देखा था तो रोगहा के चाल ला वो, अरे 2 मिनट नहीं होती जाने टूरी बिचारी हे, ले ना, ले ना, ले। त रोगहा का कहे, नहीं वो, नहीं वो, नहीं। टूरी हे एक कन मरे के एक्टिंग करी, त रोगहा का कहथे, जब ले मैं तुमको देखा हूँ छोटे मालकिन, मोला गरीब जान के प्यार करत होबे, आलू प्याज भाजी। ए रोगही रोगहा मन के प्यार आलू प्याज भाजी हे, अउ कंडी ला मोर बड़े बड़े फूलगोभी। पर हमला का करना हे? और मैं जब तक जीहूँ ना छोटे मालकिन, हाँ परदेसी। मैं तोला प्यार करते रहूँ। वाह, बुकम्बो खुश हुआ रे। परदेसी। हाँ छोटे मालकिन। मैं एक बात बोलूँ? हाँ। यहाँ गांव में ना तोला सब मन ना परदेसी, परदेसी बोलथे, मोला अच्छा नहीं लगे परदेसी। काबर? परदेसी, हाँ? तोर का नाम हे, बता ना। एला परदेसी कहे बर शरम लागत होही घुरघुरही ला। तेकर ले रोगहा लंबू ल परदेसी मत कहे कर। एला गुड्डू कहे कर, गुड्डू। मोर नाम ला कहे छोटे मालकिन। तोर का नाम हे, बता ना। वैसे तो मोला दुनिया वाले परदेसी परदेसी कथे छोटे मालकिन। अच्छा। पर मोर नाम तो सूरज हे। Wow, I like it, beautiful, nice यार। क्या नाम है रोगहा का, सूरज। बहुत सुंदर नाम है सूरज। एकदम माइंड ब्लोइंग। पर आपके का नाम है? मोर नाम ला पूछे सूरज? हाँ। मोर माँ बाबूजी मन ना मोर नाम तो चंदा रखे सूरज। बहुत सुंदर नाम है। बहुत जबरदस्त, ब्यूटीफुल, माँ कसम। रोगही रोगहा मन के रास पार्टी देखे बिना शादी करबे नहीं, मार चमचम ले मार जाही वो। काबर टूरी के नाम हे चंदा। ए रोगही मार रात के चकचक ले अंजोर करही ना। ए रोगहा चिरहा के नाम हे सूरज। ए रोगहा दिन मान होही तहन हमला ततेरही रोगहा। अउ मैं तोर नाम ला नहीं जानों जाकी, त कथे दोनों के बीच ला ततेरही। बता ना, 3 महीना होगे तोर प्यार करथों, आज तक के तोर नाम ला नहीं पूछों, बता ना प्लीज। अरे वो, what is your name वो? ऐ मोला कथे कोतवाल, मोला गांव भर के मन हा कंडील, कंडील, कंडील। लेकिन मोला मनेरी के जवान जवान लड़का मन जी प्यार से लालटेन कथे कोतवाल, लालटेन। वाह रे मेरे माय डियर लालटेन। अउ कस कोतवाल तोर का नाम हे? हमला त गांव भर के मन ओ कोतवाल, कोतवाल, कोतवाल। लेकिन मनेरी के स्मार्ट स्मार्ट डोकरी दाई मन मोला प्यार से श्रीमती कोतवाल। चंदा। का बात हे सूरज? एक बात कहूँ चंदा? बोल ना। चंदा। हाँ। चंदा, अगर आसमान में तारे ना होते तो रात इतनी सुहानी ना होती। अच्छा। हाँ चंदा, अगर आसमान में तारे ना होते तो रात इतनी सुहानी ना होती। हाँ सूरज। अगर जिंदगी में जवानी ना होती ना चंदा, हाँ। तो प्यार की कोई कहानी नहीं। अबे पागल है जो आशिक, जो अपने लवर को मिस करते हैं। क्या? अरे पागल है जो आशिक, जो अपने लवर को मिस करते हैं। जिसको जिसको भी मिस करना है तो मच्छर को करो, मच्छर को, जो रात को किस करते हैं। पर हमला का करना हे? सूरज। हाँ चंदा। एक बात बोलों? हाँ। अरे उन फूलों से ना कभी दोस्ती मत करना सूरज। काबर? जो सुबह खिले और शाम को मुरझा जाए। अरे दोस्ती करना है ना, हाँ? तो मुझ जैसे कांटों से करना सूरज, जो एक बार चुभे ना तो बार बार याद आए। सच में चंदा? हाँ। मोर करा एक ठन राजश्री हे, मनेरी म आदमी देखथों, बड़ अकन दिखथे। अब मोर करा एक ठन राजश्री हे, त अतिक झन पब्लिक में मैं के झन ला बांटों, ले बताओ। अई मोर करा एक ठन राजश्री हे, त अतिक पब्लिक में मैं के झन ला बांटों। अउ तुंहर प्यार ल देख के रोगही रोगहा हो, का मैं कंडील ल चाटों? पर हमला का करना हे? चंदा। क्या बात है सूरज? साथ अगर दोगे ना, हाँ? तो मुस्कुराएंगे जरूर। हाँ सूरज। प्यार अगर दिल से करोगे ना, हाँ? तो निभाएंगे जरूर। हाँ। कितने भी कांटे क्यों ना हो राहों में, अगर आवाज दिल से आएगी ना, तो हम आएंगे जरूर। अरे बीड़ी सिगरेट पीने से माँ कसम कैंसर होता है, लिखा रथे भाई, बीड़ी सिगरेट पीने से कैंसर होता है। अउ रोगही रोगहा मन के खदर मसाला देख के मोला टेंशन होता है, पर हमला का करना हे? चंदा। का बात है सूरज? अब तो मोला तोर से मया होगे चंदा। सूरज, मोला भी ना तोर से मया होगे सूरज। सच में चंदा? हाँ। साला एक मच्छर आदमी को हिजड़ा बना देता है। हे, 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 हे। ला, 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 ला। एक झलक मा मोला दीवाना बनाए, माया होगे वो तोर संग, माया होगे ना। तोती देखी देखी मुई हलियो दीवाना, तोरे लागी छाड़ी देबे ई सारा जमाना। प्रेम हेला रे मोती, लाभ हेला रे, मया होगे वो तोर संग, मया होगे ना। धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना, धीरे धीरे से दिल को चुराना। तुमसे प्यार हमें है कितना जाने जाना, तुमसे मिलकर मुझको है बताना। मया होगे वो तोर संग, मया होगे ना, मया होगे वो तोर संग, मया होगे ना। एक झलक मा गोरी जादू चलाए, पहली नजर मा गोरी जादू चलाए, एक झलक मा मोला दीवाना बनाए। अरे तूने वो रंगीले कैसा जादू किया, अरे पिया पिया बोले मतवाला जिया। अरे तूने वो रंगीले कैसा जादू किया, अरे पिया पिया बोले मतवाला जिया। मया होगे वो तोर संग, मया होगे ना, मया होगे वो तोर संग, मया होगे ना। कारी कारी काजर आँखी के तोर वो, मोहनी गए जैसे तोर तोर वो। कारी कारी काजर आँखी के तोर वो, मोहनी गए जैसे तोर तोर वो, मोहनी गए जैसे तोर तोर वो। बेली मा झूले ऐसे गोंदा फूल वो, बेली मा झूले ऐसे गोंदा फूल वो, भीगे मा रानी जैसे कर जाए फूल वो। चाहा है तुझको चाहूंगा हरदम, मर के भी दिल से ये प्यार न होगा कम। चाहा है तुझको चाहूंगा हरदम, मर के भी दिल से ये प्यार न होगा कम। अये मोला आशिक बना दे चंदा, अउ मोला मोहनी खवई दे हे वो। ये मोला, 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 मोला पगला बनई डरे चंदा, अउ मोला दीवाना बना दे हे वो। ये मया के चिन्हा चंदा राखे रहिबे, राखे रहिबे, राखे रहिबे दिल मा। ए मया के चिन्हा चंदा राखे रहिबे, राखे रहिबे दिल मा वो। तोला आही मोर सुरता, जब सताही मोर सुरता, तैं हा आबे होचे टोला वो। ए मया के चिन्हा गोरी राखे रहिबे, राखे रहिबे दिल मा वो। ए मया के चिन्हा चंदा राखे रहिबे, राखे रहिबे दिल मा वो। तोला आही मोर सुरता, तोला आही मोर सुरता, जब सताही मोर सुरता, तैं हा आबे होचे टोला वो। ए मया के चिन्हा झोली राखे रहिबे, राखे रहिबे रे बबुआ हो। ए मया के चिन्हा ललना राखे रहिबे, राखे रहिबे रे बबुआ हो। ए मया के चिन्हा गोरी राखे रहिबे, राखे रहिबे रे बबुआ हो। ए मया के चिन्हा ललना राखे रहिबे, राखे रहिबे रे बबुआ हो। ए मया के चिन्हा गोरी राखे रहिबे, राखे रहिबे रे बबुआ हो। चंदा। हाँ? तैं मोला इतना घुमाए, इतना घुमाए, चक्कर चक्कर लगत हे चंदा। चल पगला, तहूँ तो एकदम घुमाथस। नहीं तो तोर प्यार में इतना जखी पगली हो गेंव पगला। हाँ? आज हमर घर ना मम्मी ना, हाँ? सट्ठी बेटी के मोर चुंदी ल झटकार झटकार के कोरा ना, हाँ? एक एक कटोरी जुआँ निकला जी। क्या? हाँ, मैं तो तेरे प्यार में इतना जखी पगली हो गई हूँ। हाँ? रात के खटिया में सुतथों ते मोर सपना में आ जाथस। सच में चंदा? हाँ, सुबह जुआर जब उठ के देखती हूँ ना, हाँ? रोगहा भुइयां में गिर जा रथों गा। बता। चंदा। हाँ जी। तैं मोला धोखा तो नहीं देबे ना? अरे ओ पगला, तुम तो धोखा की बात करती हो। हाँ? तुम तो मेरी जिंदगी की पहली प्यार हो जी। तब तो अपने प्यार को दिल में रखते हैं। हाँ। माँ कसम, मैं कट्टा में सील के रखूंगा। हाँ। पर चंदा। क्या बात? ओतना समय तो बाल लंबा लंबा लगत रहिस हे। Oh my God। अब कैसे नाना लगत हे? चल पगला, मेरे बाल को देखकर प्यार किया तो चेहरा को। मैं तो तोला देख के प्यार करे हँव पगली। आज हमर यहाँ ना, हाँ। हमर पड़ोसी यहाँ निषाद यहाँ जी। हाँ। आज सट्ठी मनाइस ना, हाँ। तब मोर पापा मोर बर वॉशमोल लाय रहिस जी। लाए तो रहिस हे। मैं वॉशमोल को लगाकर दोपहर में खटिया में सोई थी। हाँ। नींद रोगहा लकरहा पड़ गया। हाँ। उड़ा ले काकर कुकुर हे। हाँ। तो मोर बाल ला काट के खा दिस। उही बेखत ले हमर घर मम्मी अब्बड़ कोरथे झटकार झटकार के कहिके मैं हिप्पी कटिंग रखे हँव गा। बता। हाँ, बता। मैं तोला एक चीज मांग सकत हूँ का? पगला, मैं तोर सन प्यार करथों, जैसन मांगबे तैसन मांग ना। सच में चंदा? अरे मांग कर तो देखो पगला। तो एक किस दे दो ना चंदा। What? मैं छत्तीसगढ़ के रहने वाले हूँ जी। किस क्या होता है, किस? पप्पी। ये देखो, पप्पी। हाँ। यार मैं खेत डहर नहीं जाऊँ, रोगहा मन हमर गाँव टूरा मन बता दिही पापा करा। अभी सब बनिहार मन तो बासी खा गए ना चंदा। चल हट पगला, मोर खेत डहर एकदम घुरघुरासी लागथे, मैं नहीं जाऊँ। प्लीज यार, एक पप्पी तो मांगत हों ना। चलो ना, पप्पी लेना है तो घर में मम्मी पापा मन नहीं, कितना लोगे ले लेना मार। नहीं, मुझे अभी करना है। वो पप्पी नहीं दूंगा, तन मुंह का फूलोगे फूला, हाँ। प्लीज यार, दो ना। चला जल्दी आ। हाँ, तेरे रोगहा भिखारी, एला मैं कंडी ले कहि चूमे दीदी हो, रोगहा कब के बरस करे, कब के वो बरस ला करथे, त जीभी करथे त नहीं करे रोगहा। मार चूमे त ओकर जीभ ह सेंधिस, मोला सिट्ठा सिट्ठा लागिस। मोर वाले कहाँ गे रे? मोर आइटम हे। कहाँ चल दिस मोर वाले रे? सनम रे, सनम रे, ओ मेरा सनम हुआ रे, सनम रे, सनम रे, तू मेरा सनम हुआ। अरे फदामा, ते यहाँ करा फतफत ले बइठे हस। अउ तोर भोरहा में रोगहा भिखारी चूम पारे हों रे पगली। आज तोर प्यार के देखत हस, तोर प्यार के खातिर वो भैया मोला 10 रुपया दे रहे। अगर ते मोर प्यार में धोखा दे देबे रे पगली, माँ कसम, मैं मुंडी होके मर जाहूँ रे। मैं तोला इतना प्यार करथों, इतना प्यार करथों, ते कबे जा, कुआं में कूद के मर जा। सब तो रोगही रोगहा मन इसने कूदथे वो। मैं निसेनी टेका के उतर जाहूँ। ते कबे जा, जहर ला खा के मर जा। सब मन तो जहर ला खा के मरथे, मैं आधा किलो जलेबी ला खा के मर जाहूँ। मैं तोला इतना प्यार करथों, इतना प्यार करथों रे। I love Lulu Lulu करथों। अउ इला कथे घलो, अब तोरे टाइम ला बढ़ाहूँ ओ। अब तोरे टाइम ला बढ़ाहूँ ओ। अभी कंडीली जानी। अब कोतवाल के प्यार ला धोखा झन देबे वो कंडी। हाँ। अब कोतवाल ला कोनो मेर भर्रस ले छोड़बे झन वो कंडी। हाँ। कोतवाल जान। ए, धोखा झन देबे वो कोतवाल जान। धोखा झन देबे वो कोतवाल जान। कइसे मोला धोखा दे देस वो? ते मोला प्यार करथस ते नहीं करस रे पगली? हाँ, मैं तो तोला अब्बड़ चाहत हूँ जी। कितना चाहत हस? दिल, जिगर, नजर क्या है, मैं तो तेरे लिए जान भी दे। अरे बाबा, लेकिन इतना बात है पगली। का? 3 महीना होगे मोला प्यार करत हस, लेकिन आज तक के मोला प्रपोज नहीं करेस रे पगली। वाह, ओकरे बर गुस्सा गया फूला। कइसे? ले ठीक हे त जी, ले सुनत रहा। हाँ। I love you, I love you, I love you. अरे पगली। I love you too, too, too। अउ मोला धोखा झन देबे रे कंडील। आओ। ओ मैं मोला छोड़बे झन रे कंडील। आओ। कोतवाल जान। मोला धोखा झन देबे वो कोतवाल जान। मोला धोखा झन देबे वो कोतवाल जान। माँ कसम, एक नंबर पिक्चर लगे सरपंच का खेत में गऊ। अउ पिक्चर के नाम हे खब ले बनाई जोड़ी। रोगही रोगहा पिक्चर देखे के मारे लस पर गेंव वो। आमा पेड़ कस सुतथों त घर डाहन जाहूं चा। हाँ, हाँ। चंदा, ए चंदा, आजा, आजा पगली, इतना काबर सताथस? हाँ, चंदा। का होगे सूरज, कोन ला खोजत हस? वाह रे रोगहा अंधरा, टूरी ह पासू म खड़े ओतिक अंधरा होगे का? चंदा, चंदा वो। अउ टूरी पासू रहने ले बता, जानो मानो पहला डिपके ला चिगरी बोल बोल। चंदा। का होगे सूरज? ते कहाँ चल रे पगली? मोला बोले सूरज। हाँ? मैं ना पीछे वाला खेत में रे सूरज, ते मोला नहीं देखे? चंदा। हाँ? मैं तोर बिना अइसे हो जाथंव। कैसे सूरज? जैसे फूल बिना भौंरा चंदा। सूरज। हाँ चंदा। जैसे तोर दिल के हाल हे ना सूरज, वैसने मोरो दिल के हाल हे सूरज। पर चंदा। का बात हे? ए नफरत की दुनिया में कौन किसका होता है? हाँ। हाँ चंदा, ए नफरत की दुनिया में कौन किसका होता है? धोखा वही देता है चंदा, जिस पर भरोसा होता है। अरे जाता हूँ दुकान और खाता हूँ पीपी। अरे जाता हूँ दुकान और खाता हूँ पीपी। ये रोगही रोगहा प्यार ला देख के दीदी हो, मोला चाबे चींटी। पर हमला का करना हे? सूरज। हाँ चंदा। मोर साथ में प्यार करे हस ना? हाँ चंदा। प्यार करे हस त भरोसा भी करना सूरज। भरोसा तो हे चंदा। हाँ। पर चंदा। का बात हे? देख ना, सांझ के बेरा हो जात हे। हाँ सूरज। अउ बइला मन के बेरा घलो हे आए के, त घर चलतेन का? सूरज। हाँ। देख ना, अतका सारा खेत खार घूमे में ना, हाँ। मोर हाथ पैर मन एकदम पिरात हे सूरज। हाँ, एको घाव तो खेत खार नहीं, टूरा ल देख के हाथ रोगही। एकदम दर्द करत हे। हाँ सूरज। त एक काम करथन, कोई जगह सुस्ता लेबो, ओकर बाद चल देबो का? ले चल सूरज। पर चंदा। का बात हे? आज ये पुरवैया ल देखत हस? हाँ। कितना मधुर चलत हे ना? एकदम सुहाना लगे सूरज। हाँ चंदा। पुरवाही मा डोले, डोले वो डारा पाना। पुरवाही मा डोले, डोले वो डारा पाना। मोर मन ला बनाए, बनाए वो दीवाना। मोर मन ला बनाए, बनाए वो दीवाना। पुरवाही मा डोले, डोले वो डारा पाना। पुरवाही मा डोले, डोले वो डारा पाना। मोर मन ला बनाए, बनाए वो दीवाना। मोर मन ला बनाए, बनाए वो दीवाना। मोर मन ला बनाए, बनाए वो दीवाना। सूरज। हाँ, चंदा। देख ना सूरज, वहाँ से ना बड़े वाली लकड़ी दिखत हे। चलो, मैं बैठबो, फिर जाबो। हाँ, चंदा। ले जा सूरज। चंदा। का बात हे सूरज? त अतिक देर ले कहाँ लुका रहे हो? मोला बोले सूरज? हाँ। मैं ना, मैं तो तोर आँखी मा लुका रहे सूरज। सिरतोन कहिथस? हाँ। ते मोर आँखी मा आमा बन के समा रहे। अब मैं बढ़िया पूछा कर, बन मा, रहा मा, कहाँ कहाँ नहीं खोजेंव। अब उजागर हो गइस ना? हाँ। ते कभू झन जाबे। नहीं सूरज। नहीं तो मैं प्राण ही निकल दी चंदा। सूरज। हाँ चंदा। ये देख कैसन बात करत हस सूरज। अपन मुंह से ना ऐसन बात दोबारा मत निकालबे सूरज। चंदा। का बात हे? ते मोर से कितना प्यार करथस? मैं? हाँ? मैं ना, मैं तोर से जान से भी ज्यादा प्यार करथंव सूरज। सच में चंदा? हाँ। अब ते कतना करथस? मैं? हाँ। हाँ। जितना चंदा चकोर ला, जितना लैला मजनू ला, मैं ओकर से भी ज्यादा प्यार करथंव चंदा। सच्ची सूरज? हाँ। अच्छा। पर चंदा। का बात हे? वो बादर ला देखत हस? आज वो चंदा कहाँ लुका गे? सूरज, हाँ? देख ना, ऐसे लगत हे जैसे चंदा ना बादर मा लुका गे सूरज। हाँ चंदा। हाँ। देख संगी बादर मा चंदा हा लुका गे। तोर मोर मया देख वहू हा लजा गे। देख न संगी बादर मा चंदा लुका गे। तोर मोर मया देख वहू हा लजा गे। तोर मोर मया देख वहू हा लजा गे। सूरज। हाँ चंदा। देख ना सूरज, हाँ? बेर बुड़े बर जावत हे। चल ना घर चलतेन का? हाँ, चल ना घर चलबो। बहुत शाम होगे सूरज, चल घर जाबो। हाँ चंदा। चल सूरज। हाँ, यहाँ का प्यार करइया रोगही रोगहा मन वो। दुनिया के मन आँखी ल खोल के प्यार करथे, ये रोगही रोगहा मन किटकिट ले मूंद के करथे। कते जुक्खा लकड़ी हे, कते कोतवाल हे, इकर आँखी फूट गे रिहिस होही वो। मार दोनों, दोनों 80-90 किलो के मन बइठे रहा रोगही रोगहा मन वो। ए डहन मोर पेट ह साफ, साफ, साफ। अब कहाँ भगा गे रोगही रोगहा मन? कहाँ चल, कहाँ चल, कहाँ चल? इला कथे दोस्त, अरे खटिया म सपनाऊंगा, अब ढेकना को टमड़ूंगा, अरे खटिया म सपनाऊंगा, और चद्दर को पोटारूंगा, और तू है सनम मेरा प्यार है। मैंने किया है तुमसे प्यार, ओए मेरा दिल, मैंने किया है तुमसे प्यार, ओए मेरा दिल, मैंने किया है तुमसे प्यार, ओए मेरा दिल। ले, यादव। ओए। ले तो तोर भौजी के चाल ला देख, तइसने मार कइसे नइ खाही? का होगे गा? यहाँ दे गाय ला कोठा म ढील दे रे। हाँ। अउ गाय हा बसरू के दूध ला पियथे रे। कइसे होगे तुंहरे घर गा? अरे यहाँ डाला देख। हाँ। दुनिया के मन सखरी म तारा लगाथे। हाँ। अउ हमर घर के बाई कइसे सखरी म तारा लगा दे। अरे तुंहरे घर कइसे ओसने होथे? कहाँ गे हमर घर के गलारा? कोन, भौजी हा? हाँ, हाँ। भौजी तरिया गे हे। तरिया गे हे? त गा। त हमर घर के बाई दिन भर में कै घांव नहाथे? त ओला तें ह जानबे कि हमन जानबो? अरे हव यार, बाई मोर हे त मैं नइ जानूं, त मनेरी के टूरा मन जानही। मैं त आधा तोर भौजी के नाम लेके पागल हो गेंव रे। कइसे गा? तें जानथस कान के भैरी हे। हाँ। 2 घंटा होगे साले मैं धान लुए ल गे हंव। हाँ, हाँ। भैरी ले एक लोटा पानी लाबे वो केहेंव। का सुनिस धुन नइ सुनिस? पानी त पानी, मोर बर फुटहा लोटा नइ लाय। हाँ, तेरे भौजी ल आन दे यादव। हाँ। माँ कसम, इतना मरई मारूंगा। हाँ, हाँ। इतना मरई मारूंगा। अरे बताबे घलो कतिक मारबे तेला। मारे नइ सकों ततिक मारूंगा। ले जात हंव यार। ले देख, ले देखे बहिनी, ये दे हमर घर के हाल चाल दई, रंगा चंगा ला बताओ तुमन जानहू, हैं? जब ले बने हवे हमर घर के दे कोटवार वो, तब ले बिहान के हांका पारे निकलथे बहिनी। थोर के ये दे चूरी सेकथे, 10 बजे आथे बहिनी, मार नसनिस ले फेर खाथे, फेर उही हांका पारे ल जात हों कहिके निकलथे, उही गरू गाय मन वइलाथे कथे मुंधियार होथे, त घर में आथे बहिनी। तेकर ले मोर दू झन लोग लइका या, मैं लइका मन ला देखथों ते घर के बूता बोहाथे दाई, घर के बूता ला देखथों ते लइका मन बटोथे। अइसने मोर घर के काम बूता नइ, ये देखे हो, ये लइका मन के अइसने पिटोय में मोर घर के काम बूता नइ होय बहिनी। अरे चुप ना रे, अरे चुप ना रे। ये तो देखे बहिनी, अइसने लइका मन के रोवई में बिहान के झउहा झउहा गोबर जोराय हावे दई। ये दे लइका अभी चुपे होइस हावे। चलो गोबर कचरा फेंक के आ जा भैया। कस रे, ये पेड़ में ना कौवा दिखे न कोकड़ा, अउ काय मेरे पीठ में हम कहाँ कहाँ जमाए। यहाँ दे घुरवा में बइठ गे हँव माँ कसम। काकर घर के बहू बेटी लदलद ले फेंके हो। मार फूल गोभी, आलू, रोगही रोगहा मन जइसने खाय तइसने उल दे हो। रोगही रोगहा मन मशीन में कुटान नइ दे हे। ये ताजा लइका मन के नइ हो सके माँ कसम, लइका मन के नो हे। ये ताजा ताजा दिखत लइका मन के नइ हो सके गौ। ये न कौवा के नो हे, न ये रोगहा कोकड़ा के नो हे, लगथे कोनो डोकरा के गौ। काकर घर के बहू बेटी लदलद ले फेंक दे। देखे यार साहू, अइसे अइसे हमर गांव में बहू बेटी होथे, साले कोतवाल के कोई इज्जत नइ करे। दिखत हे गा, कोई इज्जत नइ करिस हे, झउहा भर कचरा लेगिस, हमन देखतेच रहेन भाई। हाँ, हाँ, हाँ। भर्रस ले मुड़ी में फेंक दिस। काकर घर बहू हे बेटी हे, तेला पता करके देख रे भाई ते। अरे नरियर दूहूं दूहूं साहू। हाँ, हाँ। भले एकर टीप डहार नहीं हे त का होगे। तब भी गोली निकलही भाई, देख फेर पता करके। हाँ, भले एकर टीप डहार नहीं हे त का होगे। भगवान, अभी मार चला जाए। अब तेरा क्या होगा रे बसंती? अरे, तुमन कोन हो सरकार? मोला के? हाँ। मैं गब्बर के बड़े दादा चद्दर हूँ। अरे, वाह, गब्बर के बड़े दादा चद्दर।